عوامی پریس کلب ملیر جا معزز صحافी दोस्तों अस्सलाम वालेकुम। सभ खां पहिरियां यूनाइटेड वर्कर्स यूनियन कराची वाटर सीवरेज बोर्ड जे तरफ़ खां मां परज़ोर मुतालबो थो कयां कि वाटर बोर्ड में जंहिं असांजे मज़दूरनि 30-35 साल हिन इदारे जी ख़िदमत कई आहे, जेके असांजा मज़दूर रिटायर थी विया आहिनि या रिटायर थियण वारा आहिनि, 1994 खां पोइ सन कोटा बहाल न थी आहे। ऐं मुतालबो थो कयां त सभ खां पहिरियां सन कोटा खे फौरी तौर ते बहाल कयो वञे। ऐं मूं वटि सभु मां इहो वाज़े करणु थो चाहियां ऐं असां वटि प्रूफ आहिनि, साबित करे ॾेखारींदासीं त वाटर बोर्ड में हिन वक़्तु 4000 खां मथे वेकेंसियूं ख़ाली आहिनि। त प्रमोशन कनि, प्रमोशन खां पोइ जेको सभ खां पहिरियां वाटर बोर्ड जे मज़दूर जेके आहिनि उन्हनि जे ॿारनि जो हक़ु आहे, उनखे नौकरियूं ॾियनि, उनखां पोइ ॿियनि खे नौकरियूं ॾियनि। इहो असांजो मुतालबो आहे हुकूमत सिंध खां। ऐं सेंट्रलाइज़ प्रमोशन जेका पॉलिसी आहे वाटर बोर्ड में कॾहिं बि ईअं कोन थियो। गुज़िरियल DPC में हिननि सेंट्रलाइज़ प्रमोशन पॉलिसी आंदो, जंहिंमें असांजे आउट स्टेशन जे मज़दूरनि जो तमामु घणो नुक़सानु थियो। दाबेची, गारो, पिपरी, हब, डम रोटी वग़ैरह। असां मुतालबो था कयूं त सेंट्रलाइज़ प्रमोशन खे ख़तमु कयो वञे। जेको पहिरियां प्रमोशन जीअं थींदा उहे प्रमोशन्स कया वञनि। ऐं उन सां गॾोगॾु जेको आहे सो DPC 2/12 यूनाइटेड वर्कर्स यूनियन जो इहो तमामु पुराणो मुतालबो आहे त फौरी तौर ते DPC 2/12 खे बहाल कयो वञे ऐं जेके हक़दार आहिनि उन्हनि खे पंहिंजो हक़ु ॾिनो वञे। उन सां गॾोगॾु मेडिकल जे हवाले सां मां इहो मुतालबो कंदुसि त असांजो जेके वाटर बोर्ड जा मज़दूर महिनत कनि था, एम्प्लॉइज़, त कराचीअ गारो दाबेची ठठे खां वठी 135 किलोमीटर सफ़र करे पाणी कराची जे शहरनि खे पहुचाइनि था, महिनत कनि था। उते असां वटि 40 करोड़ मेडिकल जे बजट जे बावजूदु ठठे शहर में का बि इस्पताल वाटर बोर्ड जे पैनल ते कान्हे का। असांजो मुतालबो आहे त फौरी तौर ते ठठे शहर में वाटर बोर्ड जे पैनल ते हिकिड़ो इस्पताल आंदो वञे, तमामु सुठो मेडिकल स्टोर उते आंदो वञे जेके मज़दूरनि खे दवाऊं ॾियनि। उनखां पोइ जेको आहे त ॿिए नंबर ते गुलशन हदीद में हिकिड़ो तमामु सुठो वॾो इस्पताल पैनल ते आंदो वञे ऐं वॾो मेडिकल स्टोर। हिन वक़्तु पोज़ीशन इहा आहे त असांजे वाटर बोर्ड जे मज़दूरनि खे दवाऊं नथियूं मिलनि, इस्पताल वारा एडमिट नथा कनि। असांजो मुतालबो आहे त फौरी तौर ते पेंशननि जो हवालो आहे, वाजिबात जा असांजा मसइला आहिनि। ऐं रेफरंडम हिन वक़्तु चैलेंज थी चुको आहे, रेफरंडम चैलेंज थी चुको आहे। यूनाइटेड वर्कर्स यूनियन जो इहो मुतालबो आहे सिंध हुकूमत खां, सेक्रेटरी लेबर खां असां मुतालबो था कयूं, डायरेक्टर लेबर खां मुतालबो था कयूं त फौरी तौर ते जल्द जल्द लिस्टूं ठाहे करे रेफरंडम जो डेट अनाउंस कयो वञे। इहो असांजो मुतालबो आहे। ऐं मां इहा ॻाल्हि कंदुसि, असांजी फेडरेशन इस्लामाबाद में, असांजे फेडरेशन सां लाॻापियल आहियूं इस्लामाबाद में, त उते जेको मुआदो थियो आहे सिंध हुकूमत बि उन मुआदे जी हिमायत कई 25% जी। फौरी तौर ते सिंध हुकूमत उनजो ऑडर करे। असांजा ही मुतालबा आहिनि, जेकॾहिं असांजा ही मुतालबा न मञिया विया, हिन मुतालबनि में देरि थी त पोइ यूनाइटेड वर्कर्स यूनियन पहिरियां बि साबित कयो, कराची प्रेस क्लब ते असां एहतजाज कयो, लीव इंकेशमेंट जेका न पिया ॾियनि, वक़्त ते पघार असांजे वाटर बोर्ड जे मज़दूरनि खे नथी मिले। पोइ असांखे रेड ज़ोन में जेकॾहिं क्रॉस करिणो पियो, रेड ज़ोन में वञिणो पियो, पोइ असां दमादम मस्तु कलंदर करे यूनाइटेड वर्कर्स यूनियन असांजा मज़दूर रेड ज़ोन में जेको असां क्रॉस कंदासीं, हलिया वेंदासीं, पोइ असांखे बंदि कनि, जेल में कनि, केस दाख़िल कनि, असां जेको आहे सो रेड ज़ोन में दाख़िल थींदासीं। असांजा मुतालबा आहिनि, सिंध हुकूमत फौरी तौर ते मुतालबा मञे, वाटर बोर्ड खे सिंध हुकूमत लावारिस न चए। महिरबानी तव्हांखे। सबसे पहले तो मैं यूनाइटेड वर्कर यूनियन कराची वाटर एंड सीवरेज बोर्ड की तरफ से अवामी प्रेस क्लब मलीर के साफ़ी दोस्तों का शुक्रिया अदा करता हूँ। कराची वाटर एंड सीवरेज बोर्ड सिंध गवर्नमेंट के मातहत है। हमारा इदारा अपनी आमदनी पे चलता है, जो तकरीबन 1 अरब से ज़ायद हर माह हमारे टैक्स के मुलाजमीन अपनी मेहनत से जमा करते हैं। गुज़िश्ता 2-3 साल से कराची वाटर एंड सीवरेज बोर्ड के मुलाजमीन के मसाइल दिन ब दिन बढ़ रहे हैं।
جس میں ہمارے ریٹائر ملازمین کے معاملات ہیں جن کی واجبات جو ہے ادا نہیں کیے جا رہے، حاضر سروس ملازمین ہیں ان کا ذاتی فنڈ جو ہے وہ ادا نہیں کیا جا رہا، اور اس کے علاوہ گزشتہ سال ہمارا لیو انکیجمنٹ جو ہمارا چارٹر آف ڈیمانڈ کا حصہ ہے گزشتہ 89 سے ہمیں مل رہا ہے، گزشتہ سال ہمیں 6 مہینے بعد، وہ بھی یونائٹڈ ورکر یونین کی جدوجہد کے مسلسل جدوجہد کی 6 مہینے بعد ہمیں ملا۔ اب دوبارہ ماہ رمضان آ رہا ہے تو ہم حکومت سندھ سے، کیونکہ سندھ حکومت ہمارا چیئرمین ناصر حسین شاہ صاحب ہیں، وزیر بلدیات اور چیئرمین واٹر بورڈ ہیں، ہم حکومت سندھ سے پرزور مطالبہ کرتے ہیں کہ واٹر اینڈ سیوریج بورڈ کے ملازمین چاہے وہ ریٹائر ہوں، حاضر سروس ہوں، ان کے واجبات فی الفور ادا کیے جائیں، اور لیو انکیجمنٹ جو ہر سال ہمیں گزشتہ 89 سے ہمیں مل رہا ہے، پچھلے سال ہمیں بہت ہی زیادہ مشکلات کا سامنا کرنا پڑا ہمارے ملازمین کو ماہ رمضان میں، کیونکہ عید کے موقع پہ ملتا ہے رمضان میں، اور اب دوبارہ رمضان آ رہا ہے تو ہمارا مطالبہ یہ ہے کہ فی الفور ہمارے ملازمین کے واجبات، فنڈ، گروپ انشورنس اور لیو انکیجمنٹ فی الفور جو ہے اس کا آرڈر کیا جائے۔ اس کے علاوہ حکومت پاکستان نے جس طرح ٹریڈ یونین کی فیڈریشن نے جدوجہد کی اور حکومت پاکستان نے 25% ملازمین کی تنخواہوں میں اضافہ کیا، ہم حکومت سندھ سے پرزور مطالبہ کرتے ہیں کہ سندھ گورنمنٹ 25% کا نوٹیفیکیشن نکالے فی الفور، اور یوٹیلیٹی الاؤنس جو ہمارے سندھ میں بہت سے محکموں میں مل رہا ہے، جس میں کے ڈی اے بھی ہے، اس کے علاوہ سندھ بلڈنگ کنٹرول اتھارٹی ہے، سندھ سیکریٹریٹ ہے، یوٹیلیٹی الاؤنس ہمارا حق بنتا ہے، کیونکہ واٹر اینڈ سیوریج بورڈ جو ہے خالصتاً یوٹیلیٹی سروسز پرووائڈ کرنے والا ادارہ ہے پانی اور سیوریج کا، اور ہمیں افسوس سے کہنا پڑتا ہے کہ حکومت سندھ جو مزدوروں کی بات کرتی ہے پاکستان پیپلز پارٹی، لیکن دورہ معیار ہے، اس کی ہم مذمت کرتے ہیں سندھ حکومت کی کہ ایک صوبہ دو نظام ہمیں قبول نہیں ہے۔ ہم فی الفور چاہتے ہیں کہ یوٹیلیٹی الاؤنس 25% ہمیں جو وفاق نے جس طرح نوٹیفیکیشن کیا ہے 25% بھی ہمیں دیا جائے، اور ہمارے مزدوروں کے جو واجبات ہیں، ریٹائر مزدوروں کے واجبات ہیں، فنڈ ہے ہمارے حاضر سروس ملازمین کا، ہمارے ملازمین جو انتقال کر گئے ہیں ان کی بیواؤں کا گروپ انشورنس ہے، فائنینشیل اسسٹنٹ ہے، دوسرے جو بھی ہمارے ڈیوز ہیں فی الفور ادائیگی کی اس کے کوئی فارمولہ بنایا جائے، کیونکہ دوستو کم از کم 1.5 ارب سے زائد ہماری لائبلٹی ہمارے ملازمین کی ہے ادارے پہ، جبکہ ہم نے ایم ڈی واٹر بورڈ سے، چیئرمین واٹر بورڈ سے یہ مطالبہ کیا ہے، ہم نے رائٹنگ میں بھی یہ لکھ کے دیا ہے کہ ایک فارمولہ بنایا جائے اور ماہانہ آمدنی کا 30% جو ہے وہ ہمارے ملازمین کے لیے مختص کیا جائے، کیونکہ اس وقت جو ہماری مینجمنٹ بیٹھی ہے ان کی کوئی نیت نہیں ہے کہ اپنے مزدور جو جائز مطالبے ہیں یا ہمارے ڈیوز ہیں اس کو ادا کرنے کا کوئی ان کا پروگرام نہیں ہے۔ ہم حکومت سندھ سے پرزور مطالبہ کرتے ہیں فی الفور اس پہ فارمولہ بنایا جائے اور ادائیگی کی جائے۔ بہت بہت شکریہ، ہمارے صدر صاحب بات کریں۔